अन्ये दिशाञ्च पतरे नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतरे नमो नमस्तस्कञ्जराजत्वरे मते पथीनां बभ्लिताञ्च विव्याथिनेन्नानां पतरे नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतरे नमो नमो भवस्तहेत्ते जगतां पतरे नमो नमो रुद्राजातदाविने सूताजाहञ्चाजवनानां पतरे नमो नमो रोहिताजस्थपतने वृक्षाणां पतरे नमो नमो मन्त्रिणे वाणिजाजकक्षाणां नमो भवन्तरे वार्यवस्कृताजौषधीनां पतरे नमो नम उच्चैर्घोषाजाकन्दरते पत्तीनां पतरे नमो नमः कत्सवेताजसापते तत्पनां पतरे नमः नमः सहमानाय दिव्याथिन विजाथिनीनां पतरे नमो नमः ककुभाजति शङ्गिणे स्तेनानां पतरे नमो नमो निषङ्गिणे इषदिमते राजूनां पतरे नमो नमो निचैरवे परिटराजारण्डानां पतरे नमो नमस्रकाविभ्यो जगाकं दद्धमुष्टतां पतरे नमो नमो दिबद्धो नक्तञ्जरद्धप्रकन्दानाम् उष्णीषिणे गिरिचराजकलुञ्जाना पतरे नमो नम इषबद्धो सन्वाविभ्यश्चभो नमो नम आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्चभो नमो नम आजच्छज्जावदृढद्धश्चभो नमो सद्धो विद्यद्दश्चभो नमो नम आसीनेभ्यश्च जानेभ्यश्चभो नमो नमस्वबद्धो राग्दद्दश्च